जय जवान, जय किसान संगवारी हो। तो मैं ह आज जाहूँ यार, कल तो टाइम हो गे रहिस हे भाई, लेकिन वीडियो नहीं बना पाया। फिर भी यार धान ला यार, धान ला सर वीडियो बना नहीं बनिस हे भर्ती गाड़ी। वैसे वीडियो में तो देख ही लिए हवा कल के वीडियो में। और मैं ह आज जाहूँ, अभी थोड़ा सा लेट में जाहूँ धान लाए बर, फिर ओकर बाद मिसाई करहूँ, फिर ओकर बाद बहुत काम हे भाई, जोताई भी करने हे भाई दो झन के खेत ला। ठीक है, फिर ओकर बाद में मैं अभी मैं जाहूँ धान नास में। ओ दिन के नास के ओकर फाल के नट टूट गे रहिस हे भाई, जोताई करे बर गे रहे हूँ तब परसों के, ओमा मैं नट लगाहूँ, फिर ओकर बाद में धान लाए बर जाहूँ ट्राली लेके। चलो मिलथन आगे वीडियो में। तो संगवारी, कल जोन मैं भैया ल बोले रहे हूँ नट डालबे करके, लेकिन वो शाम को नट नहीं लेइस हे, देखथों मिल जाही त। तो संगवारी हो, दे नट ल लगाहूँ मैं, ए दे, ये वाले ला। टूट गे रहिस ओ दिन के। शाबाश बेटा, बहुत। तो संगवारी हो, मैं ट्राली बर आए हूँ वीरेंद्र के ओकर बारी, मतलब कि अरे यार, ओला कुछ भी बोल सकते हो, कोठार बारी। ओमा कल धान ला उलदे रहे ना, वहीं। यही धान ह एक साइड हो गे रहिस हे, लास्ट वाले ट्राली ह जेन रहिस हे, वो राइट साइड में ज़्यादा हो गे रहिस, लेफ्ट साइड में सामने साइड के हो गे रहिस हे, राइट साइड के पीछे साइड हो गे रहिस हे, एकदम एक साइड नरवा में रहन यार। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ यार, मनसा भैया के धान लाए बर खेत आ गया हूँ। और साइकिल दे झांकत हे, और दे झांकत हे, है ना? ट्राली में बैठे हो, अभी धान लाए बर जात हूँ, फिर ओकर बाद में भरही और बीज वाले धान में वही है, तो लाए ना, वो वाले, अरे, 12 वाले। ठीक है, ठीक है, समझ गया। ओ जगह बाद दे पप्पू भरत हेवय, चलो दिखात हूँ मैं तुमन ला, ओकर ट्राली वो दे वो मेर हेवय, वो दे वो जगह भरत हेवय, उही जगह लेगने हेवय, अउ ओकर खेत के आगे म हवय मंगसा के खेत। अभी आज कहीं से हवय? भाई, ट्रैक्टर पिछले साल वो जगह फंस गे रहिस, त ए दरी मंगसा भैया मैं रास्ता बनवात हूँ। पप्पू भाई मन के ट्राली भरात हे, ओकर ट्राली ह, मतलब, अरे पुराना, मतलब पुराना मॉडल के, सबसे गांव में कोई के पास ट्रैक्टर नहीं रहिस, तब के ट्रैक्टर हरे ओकर ह। तो संगवारी हो, मैं ह धान लाए बर गे रहे हूँ, लेकिन ट्राली छोड़ के आया हूँ मंगसा भैया खेत में। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मंगसा बोलथन यार, बोलो, मतलब बोलत हे ओमन ह, वो ह भांचा हरे, तेकर वजह से दूसरा दूसरा नाम से बुलाथे ना सब झन, एकर वजह से पहली से ओला मंगसा बोलथे। बढ़िया फनी नाम है ना। तो मैं भी ट्राली छोड़ के आया हूँ, ओमन ह भरत हे मंगसा मन ह, और मैं ह मिसे बर आया हूँ वीरेन के ओकर धान ला। कल लाया हूँ ना, देखे वीडियो में, ऐसे ऐसे हो गे रहिस हे भाई ट्राली ह। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? अरे मैं हूँ, दिखाऊं, चलो। तो संगवारी हो, मैं अभी जात हूँ यार, मंगसा भैया धान ला बरोदा नहीं छोड़ देना ट्राली, लेकिन अभी भरइस हे, अभी भरइस हे तो लाबर जात हूँ। वीरेन के धान ला मिसाई करे बर चल दे रहे हूँ, छोड़ के ट्राली ले, फिर ओकर बाद टाइम हो गया अभी। अभी टाइम होए के बाद फिर यार ओमन भर के घर चल दिस, लेबर मन, ओमन ह। भैया बैठे ओकर बाइक के पास खड़े हे भाई। मैं भी आवत हूँ यार, बहुत बार बार फोन लगा दिस हे, पांच बार ले हो गए मतलब फोन लगावत। ये जात है, चलो मिलथन खेत में। तो संगवारी हो, आगे मैं ओकर खेत में भैया सूत गे रहिस हे यार, उही जगह फोन लगा दिस ना, पांच बार लगा दिस, बार बार। मैं रहे हूँ, मिसाई करत रहे हूँ। और मिसाई करबे तो यार थोड़ा थोड़ा कोकरो म जल्दी हो जाथे, तो कोकरो म टाइम हो जाथे। अउ स्टैंड लगावत रहिस हे, एकरे मेर स्टैंड लगात रहे हूँ। कैसे? अच्छा ठीक, हाँ हाँ। तो मतलब नहीं गए वहाँ यार अभी तक यार। कैसे? और हम अभी तक नहीं गए हो मेरा कोठार में। तो संगवारी हो, मैं आया हूँ कोठार से यार, मतलब खेत से घर आया हूँ। कौन है? बड़े अम्मा। खेत से मतलब मैं घर आया हूँ धान ला लेके, यही भारा वाले धान ला फेर मिसत हन यार, ये मंगसा भैया के, एकर बाद में फिर विष्णु बड़े पापा के मिसबो। सब झन चलत हे धक्का धक काम। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। चलो मिलथन आगे वीडियो में। तो संगवारी हो, मंगसा भैया के धान मिसाई हो गया यार, अभी मैं जाता हूँ विष्णु बड़े पापा के धान मिसाई करे बर। तो मैंने बोरी भरत ट्राली में, और मैं जाहूँ अभी कोठार में विष्णु बड़े पापा के। चलो मिलथन कोठार में। तो संगवारी हो, मैं आगे विष्णु बड़े बाबा के कोठार में। एकर कोठार के धान है यार, मतलब कि सुबह सुबह भिन्ने भिन्ने भर दे रहिस हे, सुबह सुबह से जाके ट्राली ले, तेकर वजह से मौला रहिस हे धान ह, मौला रहिस हे, तेकर वजह से धीरे धीरे डालत रहिस हे। अउ पैरा अच्छा से नहीं फेंका दिस, मौला रहिस हे, दू ठो डाल देत रहिस साथ में। तो चलो संगवारी, महिंद्रा 275 DI super turbo engine, मतलब कि PTO के बारे में जानथन, एकर PTO gear दे हे यार, लेकिन यार जो भी हो, तो यार एमे PTO तो दे हे भाई, लेकिन PTO नहीं है पीछे साइड में। चलो दिखात हूँ मैं। PTO जगह दिखा है, लेकिन PTO तो नहीं दे है। तो देख, कति बड़ी भाई PTO। PTO gear दे हवय। ये देख, ये गियर है काय, PTO gear. लेकिन एकर PTO कहाँ है यार, मोला मालूम नहीं, मैं पहली बार देखत हूँ। ये है, समझ गया। तो भाई मैं अभी आया हूँ, मैं हा मंगसा के धान ला लाए हूँ, ट्राली के ले मिसे रहेन तेला, फिर ओकर बाद में मैं हा मिसे रहेन तेला लाए हूँ, फिर ओकर बाद में विष्णु बड़े पापा के में लगाए, विष्णु बड़े पापा के में लगाए हूँ सल्फर ला, थ्रेसर ला, फिर ओकर बाद ओकर धान ला मिसाई करें, फिर ओकर धान ला मिसाई करते ही मैं आ गया हूँ सल्फर ला छोड़े बर कोठार, कोठार में छोड़े, फिर नास लगाए, फिर नास लगा के जोते बर गया, जोत के आए के बाद फिर ओकर बाद सल्फर लगा के मिसे बर फेर चल देंव गजाधर बड़े पापा के में। फिर ओकर बाद अभी सल्फर चलत हेवय, मतलब मोला लगाए करीबन आधा घंटा हो गए, 30 मिनट हो गए, ये दे 25 मिनट हो गए एमा, और बाकी वो चल गए रहिस हेवय 30 मिनट, और अभी 7 बज के 13 मिनट हो गए। मैं घर आ गया यार भैया की। चलो मिलथन आगे वीडियो में।